यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुत स्तुन्वन्ति विद्यैस्तवैः ऋग्वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैः गायन्ति यं सामगाः ध्यानावस्थित तद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनः यस्यान्तमविदः सुरसुरगणा देवाय तस्मै नमः देवाय तस्मै नमः। सुस्वागत प्रिय बंधुगण। भारी होछि पवित्र कार्तिक मासर षष्ठ दिवस। पर्याय क्रमे कार्तिक महात्म्य और षष्ठ अध्याय को आपण मानक पाठ करी शुणेबार प्रक्रिया जारी रखी श्रद्धार सहित श्रवण कले समय सफल हो। जय जगन्नाथ। षष्ठ अध्याय। कहन्ति ब्रह्मांक कुमार शुण राजन धर्म सार कार्तिक व्रते जाहा अछि हविष्य अर्थे जाहाइछि ताहा कहिबा विधि मते संसार जनकर हिते ब्रह्मांक वचन विहित जे विष्णु प्रिया महाव्रत आत्मार कारण विचारे जे जन पालिब संसारे मधुमांसादि जे आमिष कोलथ मसूर जे मांस बार्तिकी आदि कंता फल कुष्मांड आदि मधुरालम जेते शाक बिनु अगस्ती कार्तिके नभ खइबती लेम्बु जम्बाल बहु बिजी मूला ककड़ा कर्क भेजी तिल एरंड रस बेनी कार्तिक अंगरे नघेनी अजा महिषी बेनी क्षीर कार्तिके न करियारम तांबूल आदि मुखवास भक्षण अति बड़ दोष निंदित द्रव्य बा उत्कृष्ट दग्ध पदार्थ अति तीर्थ विष प्रक्रिया द्रव्य जेते सर्ववर्जित महाहिते कुसंग परिहास खेल कलह क्रोध हिंसा बड़ मिथ्यावचन निंदा जल कार्तिके वर्जित सकल कुसंग परिहास खेल कलह क्रोध हिंसा बड़ मिथ्यावचन निंदा जल कार्तिके वर्जित सकल चंडाले कथा न कहिब संसर्ग न करिब शयन नई शिव संग न देखि कूट न तरंग वृक्ष आरोहण न करी अथल जले न पहरी भुजंगे न करिब क्रीड़ा जेणे आत्मा को लागे पीड़ा तेणे नहिब परवेश न करी पर पाके ग्रास एते वर्जित करी नित्य गुण करिब देवा कृत्यम हविषर्णर्थे दान वर्जित रंग कृष्ण वर्ण सरब अंते जेहु पाटी बहु विधान ताहा सिंति जे धान तंडुल विचारी देवा कलंक अपहरी अन्न रांधिब दुध पात्रे देवा वर्जित पत्र पात्रे व्यंजन तीर्थ जहा कलती से कथा कहिबा संक्षेपी अग्नि कपाल जेउ लुण हविष्य जोगे ताहा आण गोखीर घृतादि लवणी ब्राह्मण मंदिर न छुणी मध्यपी जन न छुईब एमंत गोरस होइब काकुड़ी बहु बीज मध्य बंतल फल देखी सुधे मूल तेज सर्वसारु कृष्ण वर्ण मृग करु शुक्ल इक्ष नारिकेल अगस्ती शाक धात्री फल आद्रक मूल अग्रभागे संपादी शुद्ध पात्रु योगे
ଯାହାକୁ ଦେବା ମିଳିବ ନ ପାଇ ଯେଉଁ ଖନୋହିବ ଅର୍ଣ୍ଣ ସଂଯୋଗ ପାତ୍ର ସାର କହିବା ଶୁଦ୍ଧ ନୃପବର ଥାଳ ପଣସରମ୍ଭା ତରୁ ପଲାଶ ନଘେନି ମଧ୍ୟରୁ ଏ ଚାରି ବୃକ୍ଷ ଯେ ବାମିଳେ ଅର୍ଣ୍ଣ ସଂଯୋଗୀ ବସେ ବଳେ ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ନାନ ନିମନ୍ତେ ଚିକଣ ବାଞ୍ଛା କଲେ ଚିତେ ସୋରିଷ ରଙ୍ଗ ଅଙ୍ଗେ ଘେନି ଯେତେ ଦିବସେ ଧର୍ମ ହାନି ସେ କଥା ଶୁଣ ଏକ ଚିତେ ଅଶେଷ ଏକାଦଶୀ ବ୍ରତେ ପର୍ବପର୍ବାଣୀ ଚତୁର୍ଦଶୀ ଷଷ୍ଠ କାଳରେ ଯେବେ ସତୀ ପିତୃ ଦିବସ ଯେବେ ହେବ ତୈଳ ଗ୍ରହଣ ନ କରିବ ତାରେ କଥା ଶୁଣ କାର୍ତ୍ତିକ ହବିଷ ଲକ୍ଷଣ ଆଦିତ୍ୟ ବାରୁଣୀ ପ୍ରବେଶ ସେ କାଳେ କଳ୍ପିବ ହବିଷ୍ୟ ଅର୍ଣ୍ଣ ସଂଯୋଗ ପତ୍ର ସ୍ଥାନେ ବସିବ ଧରଣିଆ ସ୍ଥାନେ ପୂର୍ବ ଦିଗକୁ ମୁଖ କରି ହସ୍ତେ ତୁଳସୀ ଜଳ ଧରି କୃଷ୍ଣେ କରିବ ନିବେଦନ ତେଣେ ସନ୍ତୋଷ ଜନାର୍ଦ୍ଦନ ବିଷ୍ଣୁକୁ ଦେଇ ଅବଶେଷ ଚିତ୍ତରେ ଅଳ୍ପ କରି ଗ୍ରାସ ଭଜନେ ନ କହିବ ଚନ ମୌନେ କରି ଆଚମନ ପୁଣି ଉତ୍ତମ ସ୍ଥାନେ ବସି ରାମ ଗୋବିନ୍ଦ ନାମ ଘୋଷି ଜାଗର ଜାଳି ସନ୍ଧ୍ୟା କାଳେ ବସାଇ ଦେବ ତାଙ୍କ ଆଳେ ନହିଲେ ତୁଳସୀ ଅଗ୍ରତେ ଦୀପ ବସାଇ ଶୁଦ୍ଧ ଚିତେ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ନମସ୍କାର କରି ଜନ୍ମାଦି ପାପ ଭାରା ହରି ପୁଣି କାର୍ତ୍ତିକ ଦୀପ ଦାନେ ଧର୍ମ ବର୍ଦ୍ଧିତ ଦିନେ ଦିନେ ଉତ୍ତେଜେ ସଂଯୋଗ ଦୀପ କିସ କହିବା ତାର ତପ ଶପଥ ଜନ୍ମ ପାପ ରାଶି ତୃତୀୟ ସମ୍ବତ୍ସରେ ନାଶି ପାପ ନଥିଲେ ପୁଣ୍ୟ ବଢେ ଅନ୍ତେ ଗରୁଡ଼ ଧ୍ୱଜେ ଚଢେ ଗୋବିନ୍ଦ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗ ହୋଇ ବୈକୁଣ୍ଠ ଭୁବନକୁ ଯାଇ ହେମନ୍ତ ଦୀପ ମାନ ଫଳ କାର୍ତ୍ତିକେ ଶୁଣ ମହିପାଳ ଯେ ବଣ ଜନ ବ୍ରତୀ ହୋଇ କାର୍ତ୍ତିକେ ତୃଣ ପାଳି ଶୋଇ ସେ ତୃଣ ଅଗ୍ନି ଜେହ୍ନେ ଧ୍ୱଂସେ ବ୍ରତୀ ପାତକ ଜେହ୍ନେ ନାଶେ ଯମ ନିୟମ ଯେତେ ବିଧି କାର୍ତ୍ତିକ କୃତ୍ୟରେ ପ୍ରସିଦ୍ଧି ଦେହବା କହି ଫଳ ସ୍ଥିତି ଜାଣନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ବେଦପତି କିସ କହିବା ତାର ଗୁଣ ଯେ ଜନ ସ୍ୱୟଂ ନାରାୟଣ ତାଙ୍କ ବଚନେ ପୁଣ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରି ଦେବ ରାଜା ମଣ୍ଡପ ଉପରେ କଳସ ବିରାଳ ବାନ୍ଧି ଦିନ ବାସ ଚାରି ଦ୍ୱାରଙ୍କି ପୂଜା ବିଧି ପ୍ରବଚନ କରି ସିଦ୍ଧି ପୂଜିବ ଜଗତ ଅଧିକ ଗନ୍ଧ ଚଦନ ଧୂପ ଦୀପ ଶୁକଳ ପୁଷ୍ପ ସିଏ ଦେଇ ବୋଲିବ କୃଷ୍ଣ ତ୍ରାହି ତ୍ରାହି ବିଧିବ ଉପହାର ଦ୍ରବ୍ୟ ମନ୍ତ୍ର ସୁମରି ଭୋଗ ଦେବ ଗୋବିନ୍ଦ ନାମ ଧରି ନିତ୍ୟ ଉତ୍ସବ ବାଦ୍ୟ ନୃତ୍ୟ ଗୀତେ ହେମନ୍ତ ବଞ୍ଚିବ ସରବରୀ ପ୍ରଭାତେ ସ୍ନାନ କରି ତିଳକାଞ୍ଚନ ଗରୁଦାନ ବିପ୍ରଙ୍କୁ କରି ନିବେଦନ ତାଙ୍କ ପତ୍ନୀ କି ତିନି ଶାଢ଼ୀ ଦେଇ କହିବ କର ଯୋଡ଼ି ହେ ବିପ୍ରବର ତୁମ୍ଭେ ହରି ମତେ ସଂସାରୁ କର ପାରି ହେମନ୍ତ କହିବ ରତନ ଗୁରୁଙ୍କୁ ଦେବ ରତ୍ନ ଦାନ ତିଳ ପାୟସ ଦଧି ରସେ ଅନଳ ପୂଜିବ ସନ୍ତୋଷେ ବତ ଦକ୍ଷିଣା ବିପ୍ର ଦେବ ମେଲାଣି ମାଗି ଗୃହେ ଯିବ ଯାହା କାର୍ତ୍ତିକେ ଥିବ ଛାଡ଼ି ଯତନ ପ୍ରକାରେ ଚାଲୋଡ଼ି ଧିଆଇ ଅନୁକ୍ରମେ ଦ୍ରବ୍ୟ ବିପ୍ରେ ଭୋଜନ ସମର୍ପିବ ଆରେ ଏକ ଦିନ ଆଦି ମାସେ କାର୍ତ୍ତିକ ବ୍ରତ ବସେସେ ପ୍ରତିପାଦନ ନିଜ ଗୃହେ ବନ୍ଧୁ କୁଟୁମ୍ବ ଘେନି ସ୍ନେହେନ୍ ଯେ ପାପ ବିଘ୍ନ ଅଛି କାର୍ତ୍ତିକ ସଂକଳ୍ପରେ ଯାନ୍ତି କେଶରୀ ଆଗମନ ପଥେ ଯେନେ ପଳାନ୍ତି ଗଜ ଦୁଃଖେ ହେମନ୍ତେ କାର୍ତ୍ତିକ ମହିମା ବଚନେ କି ଦେବା ଉପମା କାର୍ତ୍ତିକ ଛାଡ଼ି ଯେତେ କରି ଦଶ ସାଗର ଫଳ ସରି ହବିଷ୍ୟ ସତ ଗୁଣ ଜାଣ ଉଦ୍ଯାପନରେ ଲକ୍ଷେ ଗୁଣ
जाग जोगरे स्वर्ग भोग कार्तिके वैकुंठरे जोग विधि संकल्पे व्रत कले अक्षय मुक्ति पाई होले जाबत धर्म नेई नासे युवती जेन्हे परवासे स्वधर्म पण जाई तार कार्तिक हीन जेन्हे नर चिंतिते जेते प्रतिपाली अन्य कर्म को धर्म बली कार्तिक पांति अन्य धर्म कले सफल सबु कर्म एही प्रकार एकादशी आवर पालन तुलसी एतिनी महिमा समान विशेष कार्तिक प्रधान शुण राजन धर्मसार ए पद्म पुराण केशर उत्तरखंडे प्रसिद्धि कार्तिक धर्म यथा विधि जेहा शुणी विद्य ज्ञान संशय दूर करी मने सेही कार्तिक धर्म पाई सर्वदुरित क्षय जाई ब्राह्मण आदि चारि वर्ण स्त्री पुरुष हे महाजन ना कार्तिक शुद्ध नही विष्णु श्रीमुख छंती कही से प्रभु वाक्य उपदेश भण महादेव दास भण महादेव दास इति श्री पद्म पुराण उत्तरखंडे कार्तिक महात्म्य नारद संवादे कार्तिक उद्यापन धर्म कथने नाम षष्ठोऽध्यायः। हरि ओम शांति सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत्।